बहुत सुंदर कार्यक्रम अभी हमारे कमलबास भैया सुनौनी। अरे राम हो राम भैया जी ऐसा गिरल प्रोग्राम तुम सुन अभी हम भैया जी सुनौनी बहुत सुंदर कार्यक्रम। अरे भैया जी बा अरे कम कर जौन करा दे अच्छा लागल गीत संगीत हा का हो कौन सी टीआई लागल टोन हनाल के तन टेबल कम कर दो टोन के हे नला के टोनावा है के बदल दो माइक के टेबल कम कर आवाज नहीं कम करे ऐसा कहले बड़ा कि हमनी के हमारे बात सुनात नहीं के बहुत सुंदर कार्यक्रम गाउने में हां जी साफ एकदम बेदीना लेके बोल महफिल लाले लाल कुर्सी हो गई सर। आय हाय देख ली अच्छा लागल बहुत सुंदर गौनी है रे आ यही पे यहाँ के कहता नहीं कि कहिया पुत जन्मल हां आ कहिया राक्षस हो गई। हम तो ये जानता नहीं कि आदमी से आदमी बतियावेला हां जी कुकुर से कुकुर बतियाई सियार से सियार बतियाई। जब हम राक्षस बनी तो रहुआ राक्षस से कहीं अपने के कैसे कि राक्षस से आदमी नहीं के बतिया सकता ना न त खा जाई अवधेश भैया हमनी के बैठल बानी वाह हमारा कुंवर जी के पाहुन है। अच्छा अब हम इतने कहनी है कि और पाहुन बैठल बानी हां जी तो यहाँ के बाउर मान गने कहतन के देहाती जी तू भैया हमारा के कहत रहो तो हमार पाहुन तोहरो पाहुने नु लगे हैं। देखी ये अलग अलग कुल देहन देहन नाता बा हमनी के अपने भैया के भैया कहि ले जा। हां जी काजी जकरा से बहन के बियाह होला ओकरा के पाहुन कहि ले जा। हां फुआ के बियाह जकरा से होला ओकरा के फूफा कहि ले जा। हां हमनी के बहन बियाह के आ वहां के फूफा ना कह सकनी जा ना कहीं रउवा कर बहन बही बियाह के फूफा कहत हो अरे राम एने होत है यही तरह को सार बहन औरा चले अच्छा सर हाँ सर आ शनिचर दिन रहे हां उनकर बहन का कहली कि खिचड़ी बनौली ल खिचड़ी हां आ शुद्ध घी के लड्डू बना के लड्डू बना कहली कि भैया आइल बन काहे नहीं के खिचड़ी खिया दी। सरवा बड़ी चतुर रहे बहुत कलश की रुका काहे ना पाहुन के थरिया में बढ़ जाई हां कि बहनिया तनी अधिका खियाई तो पहुनवे के संग हमू घींच ले। हां तनी अब फुलाहा थरिया में एक ही थरिया में खिचड़ी रखाई आ हतहक घी के लड्डू बना के ओ सरवा के बहनिया थरियो में धो देलस। अब सरवो के नजरिया घीवे पर आ पहुनवो के नजर घीवे पर आ दोनों अपन अपन दिमाग लगावे लगल। हां जननी चुन बाबा एक कली लोई में सरवा अपन अलग दिमाग लगावे आ पहुनवा अपन अलग दिमाग लगावे। कहलस के पाहुन ए पाहु अरे बाहर रहने हां अरे के एगो चिट्ठी भेजल रहने अच्छा सरवा एगो अंगूरी है तरी क के हां आ घीवे पर ध के कहलस कि आहो पहुन आहो पहुन तहरा के चिट्ठी एगो दिहन आहो पहुन तहरा के चिट्ठी एगो अब तक घी मरला संगुरी से खराक दे सरवा घी डगर के सरवा करावे लगल। पहुनवा कलश के आ जाता तो सरवा अपन दिमाग लगा दे लगल हितवा घी बहवा कलश के रोज रोज के सारे है हम तोर पाहुन न है हां ओबे दू गो अंगुरी खड़ा क के हां कलश के सरव सराऊ तू एगो चिट्ठी भेजले रहल ओकर तो हम जवाब तारा के दू गो देले रहल दू गो अंगुरिया क के कलश की आहो सरव आहो सरव तहरो के दू दू गो भेजवन आहो सरव तहरो के दू दू गो भेजवन अब तो सरवा सोचलस कि आह दादा हम एगो अंगूरी से घी टरनी हो आ पाहुन तो दू गो अंगूरी से घी टरे लगल रह जा हमें का कहलस कि पाहुन दू गो रवा चिट्ठी भेजले रहनी बाकी अब का कही लिखावट ठीक ना रहे अब पांचों अंगूरिया जान जाई
कि सारावा घीवे पर धो के बीच में थरिया में हाँ। कलश के पहुना दू गो चिट्ठी तहराई रहे बाकी का लिखल रहल ई बुझात ना रहे ना कि भेजल त रहल बाकी गाजुर बाजुर लिखल रहल भेजल त रहल बाकी गाजुर बाजुर लिखल रहल कलश की चिट्ठी त पाहुन तार दू गो आई रहे हाँ बाकी इतना गाजुर माजुर लिख देले रहलन हाँ कि बुझाता ना रहे हाँ पाहुन कहल कि आह दादा पुरस्कार दिले बनी आदरणीय हमनी के अवधेश राय जी बड़ भाई बानी हमनी के पुरस्कार दिले बनी हार्दिक हार्दिक प्रणाम बा आशीर्वाद के कामना बा बस लदरिया कर चल तनी तने खिचड़िया तनी मनी बच गई अभी अंगूठी वाला हो एकदम अंगूठी अभी चल अंगूठी लगावत हो जाए खिचड़िया जब सरवा भाड़ देलस पाहुन कहले कि रुको खिचड़ी भरले बड़ो रुक जा सर सार रह अब थरिया में उठा के कहले कि ए हितका करी चिट्ठी लिखत रहनी बाकी तो हर बहिन लिखे ना देस जब लिखी तब केहुनी से मार देस खाए के बेरा भइल बा तो आ चिट्ठी लिखों भइल बड़ो हाँ। अब का कोई नहीं हम हाँ मारम नानू बहिन हिया तहार खीस पी तो ओकर मोय लेके आ जान जाके हम पी गई खिसिए पी गई नी खिसिए पी गई थरिया उठा के मैं खिचड़िए पी गईले हाँ। सार टुकु टुकु मुंह तिकवत रह गले आ पाहुन मैं खिचड़ी घिच गई जा रे सार टिकावा अल्लाह का फरमाइश बा ए बे बैठी ना रवा तारे लखा पी ले तो का दे जा मर्दा बाहर बा तने फोन लगा लगाओ तो तोर मर्दा बहाल बनू लगाओ अरे वाह ए देवर बबुआ का ए भाभी जी तनी अपन फोनवा दी ना हमरा के का भइले भाभी फोनवा का करबू रौरा भैया के गईले बाहर कई साल हो गए ना आवत तड़े ना फोन करत तड़े यही से सोचनिए कि हम ही लगा के पूछ ली कि कहिया ले आई है लो ये हमारे फोनवा लो हमारे लो हाँ, दे। खाली फोनवे दे देनी हाँ का तनी नंबरवा बता देती अच्छा तो लिखो है ना ओका नंबर भाभी हाँ बोली 95 500 पवित्र 95 500 पवित्र 5 गो नंबरवा कुंवर जी के पतोही के भीतर डायरी में बाउं कर लगाओ लगाओ टुस टुस आप जिस उपभोक्ता को भोगना चाहते हैं वो किसी और को भोग रहा है कृपया तुम भी किसी और से भोगवाओ आइए देवर बबुआ का ए भाभी जी रउआ कैसन नंबर बता देनी का हाँ भई इ त लागते नहीं थे का कहता इ त कुछ भोको भोको कहता थे अच्छा तो हई लगावा कहे कि ठोको ठोको हाँ और कोनो नंबर होके तब बताई जो फट से लग जाए लिख है ना ओका 95 500 हाड़ी में 95 500 हाड़ी में 5 को नंबरवा बहु कुंवर जी के गाड़ी गाड़ी में गाड़ी चार चक्का गाड़ी में धइले बन डायरी में टुस टुस उठाइए ना अरे कुंवर जी में घुसाइए ना हेलो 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 के बोलता राजा जी बोलता ने तो तारा का बुझाता कि हम बोलिए कोनो दर्जी है ए राजा जी राव गोड़ छुके गोड़ लागता ने अच्छा हम बोलता नी राव धनिया अच्छा हमार धनिया हाँ अरे हमार कुछ छुके गोल लगा बोला समाचार अपन कहो का समाचार बताई जी समाचार सब तो ठीके बा रावरे बड़ी याद आवताटे जब से बाहरा गइल बानी ना फोन करतानी ना आवतानी 2-4 रुपया खातिर जाके बाहरा में बस गईनी आ ना जाने कौना सौतीन के आँखी में जाके धस गईनी सुनी ना हमरा रुपया पैसा ना चाहे हमरा गहनो गुड़िया ना चाहे जितना जल्दी हो सके टिकट कटा ली आ ट्रेन धके घरे चल आई अच्छा रोज टिकट बना जाए चलो